शिर से। कवच बनाए सभी। तीनों नेत्र। फिर से पुनः महालक्ष्मी का ध्यान करें। और सब गुरु जी ही सब लोगों का जो है विश्वास और आशीर्वाद गुरु जी की तरफ से प्रदान हो रहा है आप लोगों को। चलिए, आप लोग हाथ में जल लीजिए। इसमें डालूं मैं? ये खट्टा, खट्टा। खट्टा। खट्टा जी। अपनी पतली नहीं चलाओ। खट्टा, खट्टा। खट्टा। सबसे पहले अपना नाम बताइए और आज की कार्यक्रम की जानकारी दीजिए। मेरा नाम रमेश कुड्डा है, उधमपुर का रहने वाला हूँ। अज्ज जेह्ड़ा साढ़ा लास्ट दिन ऐ महाविष्णु यज्ञ दा। ये साढ़ा यज्ञ 7 तरीक शुरू होया हा ते अज्ज ग्राम परिक्रमा बाद अस हून गै पुज्जे हाली गेट उप्पर। ते अस एह् यज्ञ जेह्ड़ा ना, एह् 133वां यज्ञ ऐ, महात्मा हुंदे द्वारा चलाया गेदा जेह्ड़ा ना। ते सारे लोकें दा सैह्योग, जिन्ने रामनगर वासी हैन, सारें दे सैह्योग कन्नै यज्ञ चला दा ऐ। ते सारे उधमपुर, जम्मू, पचौड़ बगैरा जेह्ड़ा है ना, बसंतगढ़ दे सारे लोक आए दे न। ते बड़ा मजा आंदा इत्थै 8 दिन रौह्ने कन्नै। पता निं लगदा ऐ कि टाइम कि'यां बीतेआ, कि'यां नेईं बीतेआ। ते आहुतियां जेह्ड़ियां साढ़ियां, ओह् बी पूरियां होई गेइयां न। मतलब, काफी संख्या च लोक जेह्ड़े न, रामनगर निवासी गै ज्यादा बैठे दे, ते बाह्र दे थोह्ड़े घट्ट आए दे। ते कोरोना दी बजह कन्नै बड़ा चक्कर बनेआ हा पिछले साल, ते इस साल बहुत बधिया जग्ग चलेआ। ते काशी दा साढ़े पंडित होर आए दे होंदे न, लोकल पंडित बी हैन, सारे मलाइयै, मतलब कि जग्ग दा शोभा बड़ी ऐ। अस सारे लोकें कन्नै अपील करने आं कि ज्यादा कोला ज्यादा लोक आइयै ना, इत्थै आन, पूर्णाहुति देन। ओह्दे बाद 1 बजे बाद भंडारा शुरू होई जंदा। भंडारा दा बी प्रसाद ग्रैह्ण करन। ते बाकी तुसें सारे लोकें पता गै ऐ, जेह्ड़ा रामनगर दा जेह्ड़ा एह् सारे सैह्योग कन्नै जग्ग चलदा ऐ। महाविष्णु जग्ग जेह्ड़ा ना, एह् साल दा इक बारी आंदा। दिवाली दे बाद जेह्ड़ा ऐतवार औग ना, अदूं शुरू होना, ओह्दे अगले ऐतवार खत्म होना, पूर्णाहुति होनी। ते बाकी रैह्ने दा इंतजाम सारा इत्थै, कंबल शंबल, गद्दे शद्दे सारे, जि'नें कोई आना होऐ, आराम कन्नै रेही सकदा इत्थै। ते बाह्र दे शरधालु जेह्ड़े बी आंदे न, उं'दे लेई सारा इंतजाम ऐ। इत्थै होंदा केह् ऐ कि सवेरे फलोहार बनना ऐ, 10 बजे शिफ्ट जेह्ड़ी 6:30 बजे शुरू होंदी ऐ, 10 बजे तक्कर शिफ्ट चलदी। ओह्दे बाद फलोहार शलोहार करियै ओह्दे बाद 2:30 बजे दूई शिफ्ट खत्म होनी, ओह् 11:30 शुरू होंदी, 2:30 जां 3 बजे जि'यां केईं बारी ओह् खत्म होंदी ऐ। शिवलोक आश्रम च जेह्ड़ा हवन यज्ञ होंदा, एह्दा म्हत्तव केह् ऐ? म्हत्तव एह्दा महाराज, एह् शिवलोक च जेह्ड़ा म्हत्तव चला दा, एह् ऐ लोक कल्याण लेई ऐ सारा, मतलब सारी दुनिया लेई, दुनिया दे कल्याण लेई यज्ञ होंदा। केह् होंदा कि एह्दे जेह्ड़ी औषधियां पेई दी होंदियां ना, 108 औषधि एह्दे पेई दी होंदी ऐ। एह् जाइयै उप्पर जेह्ड़ी ओजोन लेयर होंदी ना साढ़ी, उसी बड़ा प्रभावत करदी ऐ, ओह् खत्म निं होन दिंदी ऐ उसी। लेकिन लोकें अजकल दे, तुसें पता गै, जेह्ड़ा नमीं साइंस टैक्नोलाजी आई ऐ, एह्दे कन्नै लोक साढ़े थोह्ड़े, मतलब, साइंसदान जेह्ड़े ना, ओह् किश नेईं परहेज करा दे, लेकिन एह् करना चाहिदा। एह्दे कन्नै कोरोना शरोना जेह्ड़ा होंदा ना, जेह्ड़े जिन्ने बखार, एह्दा जेह्ड़ा औषधियां, जेह्ड़ा सुगंधी आनी ना, ओह्दे कन्नै बड़े दूर होई जंदे। एह्दे च ब्रह्मी पेई दी होंदी, जेह्ड़ी हाई आल्टीट्यूड पर होंदी ऐ। एह् मतलब कि आखदे जेह्ड़ा जड़ी बूटियां होंदियां, एह् श्वेतहार दा, ओह् आंदियां न। डुड्डू दा बड़े उत्थों लेई औंदे, बोरियां बोरियां। अपना नाम बताइए और आज के इस कार्यक्रम की जानकारी दीजिए। मेरा नाम राकेश कुमार पांडे, ज्योतिषाचार्य। मैं काशी से आया हूँ। यहाँ पे शिव लोक में विष्णु महायज्ञ होता है, जो दिवाली के बाद जो रविवार आता है, पहले दिन हम लोग रविवार के दिन कलश की सारी व्यवस्था की जाती है, जल यात्रा होता है और सारी व्यवस्थाएं की जाती हैं। उसके बाद दूसरे रविवार को पूर्णाहुति होती है, जिसमें महाविष्णु यज्ञ के अंतर्गत में 3,20,000 आहुति होती हैं। हम लोग उस आहुति संख्या को पूर्ण करते हैं। उसके बाद सुबह सुबह हम लोग सारे रामनगर के अंतर्गत में हम लोग परिक्रमा करते हैं। जो हमारे देव मंदिर हैं, जो प्राण प्रतिष्ठित मंदिर हैं, जो हमारे प्रभु नरसिंह भगवान हैं, सभी लोगों का हम लोग दर्शन पूजन करके फिर हम लोग अपने कुटिया में पहुंचते हैं। यहाँ पे जो विष्णु महायज्ञ हो रहा है, विष्णु महायज्ञ का हम लोग पूर्णाहुति 1 से 1:30 के बीच में हम लोग पूर्णाहुति कराते हैं। पूर्णाहुति के बाद लोग दूर दूर से यहाँ पे आते हैं। यहाँ हज़ारों आदमी की संख्या परिपूर्ण रहती है और इसी की वजह हम लोग मध्यकाल में हम लोग पूर्णाहुति करवाते हैं, ताकि पूर्णाहुति के मध्यकाल में होते होते सभी लोग समय समय से अपने आवास पे शाम तक पहुँचे। और जो लोग नहीं पहुँच पाते, उन हमारे कुटिया की तरफ से यहाँ पे सारी व्यवस्था रहने के लिए है और भंडारा की व्यवस्थाएं चलती हैं, खान पान की व्यवस्था चलती हैं, सुबह फलाहार की व्यवस्था चलती हैं और दोपहर में मध्यकाल में यहाँ पे भोजन की व्यवस्था चलती है। ये प्रक्रिया हमारी एक रविवार से दूसरे रविवार तक 8 दिन तक हमारे कमेटी की ओर से प्रत्येक दिन की जाती है।